छठ और सातम, चौथ और पांचम, बाकी दिन तो लारला घणा ही है। बाकी हावण और भादवो, थोड़ी आवाज बधाओ राखो भाई। हावण और भादवो आवे है जिस दिन आ लीला मेले री बण जावे। बिल्कुल, बिल्कुल। तो इर वास्ते आप सगळे बड़ा भाव सूं विराजमान हो रह्या। पहले पांच भजन पाठ रा करदा रीति रिवाज हूँ, पछे दाते री महिमा हुणा। आवड़ा भगत है जिका रे सगळी लीला होई। तो इर वास्ते माँ कुलदेवी ने याद करिया, माँ तो माँ ही होवे, माँ कह्या मुंडो भरीजे, माँ कह्या मुंडो भरीजे। माँ री ममता संसार में बड़ी विचित्र है। माँ ने बेटो प्यारो लागे, बेटे रे भले में धूड़ रे दाणा ही ना हो ना, पण माँ ये कहे ना भाई, म्हारे लाले री कोई होड करे। हाँ, कां वास्ते करे भाई, थारे लाले री होड। माँ ने बेटो प्यारो लागे। माँ है, धरती है तो माँ है, गऊ है तो माँ है, और अपने वंश की लाज राखी है तो माँ, और जन्म दे अपना पालन पोषण कर बड़ा करिया तो माँ। माँ री ममता संसार, माँ बड़ी दयालु है। आप गिले में हुए और गीगलो हुए जिके ने कूके माणे ना भाई, म्हारे लाले रे कीं ना हो जावे। हाँ, कां वास्ते हुए भाई थारे लाले रे। हाँ, इर वास्ते माँ ने माननी जरूरी है। माँ री ममता है संसार में। नखत बना रो दादे रो ही कहणो है कि थारी कुली माँ ने याद राख्या, इष्ट थारो पक्को राख्या। इष्ट बिना आदमी भिष्ट हो जावे, इष्ट आदमी रो पक्को। तो दादो तो कहे, म्हारे तो खाली मन चंगा तो कठौती गंगा। मन साफ होणो जरूरी है। तो हमें दादे ने हगळे बड़े भाव याद करिया, बहुत से दादे ने। और तन मन धन ऊं मारवाड़ में केवा होते, ज्यारी जीमे बाजरी बांरी बजावे हाजरी। आ दादे रो जागरण है, नाडी रो छठ सातम रो मेळो है। अरे इतो भगतां रो वारे भाई मेळा, आ करामात दादे री है। हजारों हाथ और हजारों कोस माथे पहुंचे तो आ दादे रो हाथ पहुंचे भक्तों। दादो अगर ई धरती में नहीं होता, आ ई काली नाडी हागणी है। अगर बात अच्छी लगे ताली बजा दीजिए बड़े भाव से, जितने भी माता बहना। हाँ, जय जयकार। दादे री कला है, अपर की कोई, अपर तो भाव है दादे रे प्रति। अर बा है भावना सफल होवे, मन में सच्चाई होवे, और दादे रे प्रति आस्था होवे तो वो धणी केने उतर नहीं दे भक्तों। तो इर वास्ते दादे ने याद करिया बड़े भाव। आर के जोगराज सिंह जी। हाँ, जोगराज सिंह जी, जहाँ भी मेरी आवाज सुने, मंच पर पधारे। क्या बात है। ओ कंवर कान सुत जननियो, सुत जननियो। अरे भई रे भभूत री हो, तेरी हो। हाँ, कलिया नाडी ऊपर दादा, थाने भगत करे अरदास। ओ कलिया नाडी रे श्याम ने, श्याम ने, मैं कोट कोट करूं प्रणाम, करूं प्रणाम, करूं प्रणाम। हाँ, शरण पड़्यां री ए दादा लाज राखजो, राखजो। म्हारो आप तीनों है आधार। भगतो के, हे दादा, थारो शरणो है। घरे काई लोटो ही को भरे नहीं उठपणार। पण ई दादे रे मन बड़ी करामात है, जो पाळा टोरपणार ले रवे। पैदल संगाला रे वास्ते एक बार ताली बजाए बड़े भाव के साथ। जो जो आए भक्तगण, जो जो पीछे तक भाई बंधु जितना भी ऊभा है, दोनों ताली बजाए बड़े भाव के साथ। हाँ, ये के साथ। हाँ, ये जय जयकार, जय जयकार। बहुत दोरो है, घरे उठपणा लोटो ही को भरे नहीं। हाँ, लेकिन ई दादे रे दरबार में दादो बुलावे, दादे री कृपा हो जाए। जद भक्त लोग याद ओ परम धाम धणी री, अरे नगर पटोदी रे दादा, अरे नगर पटोदी रे, अरे दादा गढ़ लूदरण रे धणी रो। रा भगत, दादे रा सेवक और दादे रा जितना परम पुजारी, दादे रा पैदल यात्री, दादे रे जिका माने जिका, वांरे वास्ते एक बार सगळे बड़े भाव सूं ताळी बजाए। आत्मा पीछे तक सगळे भगत ताळी बजाओ बड़े भाव। हाँ, हाँ। और विशेष श्री कृष्ण जी जोशी पधारिया है, घोड़ासर आला, श्री कृष्णा स्टूडियो, लाइव वीडियो आप देख रिया हो, तो श्री कृष्ण जी वास्ते ताळी बजार बड़े भाव सूं स्वागत कर रिया हो। क्या बात है। और गुरु कृपा साउंड रो तो कहणो ही कांई, तार दी तो हाको ही भारी है। हाँ। बोलो, बोलो, दर्शन महाराज की। भगत गणा थोड़ा पीछे, गेदर सिंह जी थोड़ा पाछा हरकाओ ने, थोड़ी जागा बणाओ आगे। जय हो, जय हो। बोलो, बोलो, दर्शन महाराज। म्हारे दादे री सच्ची आत्मा दे रहा है, दोनों हाथ उठा बना बड़े भाव जयकार लगाणी, जो सच्ची भावना से आया है आज दादे दरबार में। बोले बाबू दर्शन महाराज, महाराज की, बोले प्रेमनाथ बाबे की, बाबे की, बोले श्री नगद बना की, जय बोलो काली नाडी रे श्याम, श्याम, गुरु निरंजन निराकार की, कार की। जय जयकार, जय जयकार, जय जयकार।